हाँ, तो खांडेराव परी। महाराज, न्यू तो मैं खांडेराव परी सा लाग नहीं रहा, मन्ने एक चुन्नी दे दो। चुंदड़ी किसकी दूं भाई तन्ने? छम्मा, तू दे दे अपनी चुंदड़ी। तू इन्ना पगड़ी ने ओढ़ ले। दे दे बेटा, दे, शाबाश, जा ले के आ। ये पूरा सांगी बनाऊंगा इसने, इन्हें सोल ने धर ले। दे दे। यू भी एक बात है, पहले जो सांग हुआ करते थे, तो जो भूरे भूरे छोरे होते थे, वे ही लुगड़ी और घाघरी पहर के जनाना बन लिया करते। अब ये ओरिजिनल आ गई। आइए, चल। हाँ भाई, खांडेराव परी। कह दे मुसाफिर। चुंदड़ी तो ओढ़नी सीख ले मुसाफिर। मैं न्यू, यो फैशन है। मुझे तेरे साथ शादी करनी है। ले बोल, आए 5 मिनट नहीं हुई, न्यू मिलांगी पन्नो तने। ले। देख खांडेराव परी। पहला मैं तने जानूंगी, पिछाणूंगी या कोई आई लागो नौसी। अपना इंट्रोडक्शन दूं? हाँ। तो सुन, मैं इस तामोल नगरी के राजा श्याम धाम की लड़की रतन कौर का घर वाला हूँ। हाँ, हाँ। राजा का बटेऊ हूँ, इस तामोल नगरी का आधे राज का मालिक हूँ। मेरा नाम विक्रमादित्य है। ओहो, जीजो सा। ठीक, फिर के चाहो? तेरा तो ब्याह हो गया, मेरे ते क्यों करना चाहो तू? मेरा दिल तेरे ऊपर आ रहा है खांडेराव परी। जी। मैंने रतन कौर से शादी इसलिए की, मैं तेरे तक पहुंच सकूं। अच्छा। इसलिए मुझे तेरे साथ शादी करनी है, या तो राजी राजी ब्याह की हाँ भर ले, और नहीं तो? नहीं तो तेरा जन बच्चा कोल्हू में पिलवा दूंगा। जन बच्चा? हाँ। मतलब मेरे बालक बच्चे? हाँ। बाल बच्चे तो किमसा ए कोन्या अभी। अरे तेरी माँ, बाबू, भाई, बेबे, सबने मरवा दूंगा। सबने मरवा देगा? हाँ। तो महाराज, मैं आपसे शादी कर लूंगी, लेकिन मेरे कुछ सवाल हैं, कुछ प्रश्न हैं, अगर उनके आपने ठीक ठीक जवाब दे दिए तो ब्याह की हाँ भरूंगी। तेरे कुछ सवाल है? हाँ। अगर मैं जवाब दे पाया तो शादी करेगी, नहीं तो नहीं? नहीं तो नहीं यार, फिर भी सोचूंगी थोड़ी ही, जवाब तो दे तू। तो चिंता ना कर, मैं पक्का ठाकर सूं। अच्छा। तेरे सारे जवाब दूंगा। अच्छा। हाँ। आ जा फिर। कर ले सवाल। सुन ले। ओए पीठ फेर के भाज गए। कौन भाज गए? पीठ फेर के भाज गए, आड़े माणस आए जो। अरे बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क हो। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क हो। पीठ फेर के भाज गए रे, पीठ फेर के भाज गए, अरे माणस आए जो। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क हो। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क हो। ये कहा के पीठ फेर के भाज गए, आड़े माणस आए जो। और बोलिए मुसाफिर, मेरे तन में सिड़क हो। तेरे सबके में सिड़क कर दूंगा। अच्छा। तू सवाल कर और मैं जवाब दूंगा। और बुजुर्गों, सवाल भी ऐसे पंडित लक्ष्मीचंद ने दिए, जिनके उत्तर वेद शास्त्रों में भी ढूंढो तो घणे दिन लग जाएंगे ढूंढने में। और अनपढ़ गुंठा टेक कवि था बामण लक्ष्मीचंद, सबके जवाब बिल्कुल सरल भाषा में दे गया। ये सवाल कर रही है खांडेराव परी और मैं जवाब दूंगा। ध्यान तै सुनना एक एक बोल। कौन देवता तपे रोजाना, कौन देवता तपे रोजाना, किसने आदत नहावण आली? कौन सांझ ने, कौण सांझ नै सब घर आवै, होया सवेरा जावण आली। कौण देवता, कौण देवता सब रस उगलै, कौण दूसरी खावण आली। कौण देवता सब रस उगलै, कौण दूसरी खावण आली। कौण पखेरू बिना पाखता, कौण सै बिन काल बता दे। कौण सरोवर बिना नीर का, कौण पेड़ बिन डाल बता दे। मैं उसकी गैल्यां, उसकी गैल्यां ब्याह करवा ल्यूं, जो पूरे मेरे सवाल बता दे। उसकी गैल्यां ब्याह करवा ल्यूं, पूरे मेरे सवाल बता दे। कौण जगत में एक है, कौण जगत में एक है, अरे कौण जगत में दो? बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़क बोलिए, रे मुसाफिर मेरे तन में सिड़क। बड़े अटपटे सवाल है खांडेराव परी तेरे, एक बार दोबारा दोहरा दे, कदे मैं गलत जवाब दे बैठूं। के कौण देवता तपे रोजाना, किसनै आदत नहावण आली? कौन सा ऐसा देवता जो रोज दिन रात आग में तपे है, और कौन देवता ऐसा जो नहाने की आदत है जिसकी? हाँ, कौण सांझ नै सब घर आवै, होया सवेरा जावण आली। हाँ। और कौण देवता सब रस उगलै, कौण दूसरी खावण आली। ठीक है। कौण पखेरू बिना पाखता, कौण सै बिन काल बता दे। हाँ। कौण सरोवर बिना नीर का, कौण पेड़ बिन डाल बता दे। हाँ। और मैं उसकी गैल्यां ब्याह करवा लूं जो पूरे मेरे सवाल बता दे। अर फेर के बोली तू? कौण जगत में एक है, कौण जगत में दो? तो सुन। सुना। सूर्य देवता, ओए। सूर्य देवता तपे रोजाना रे, सूर्य देवता तपे रोजाना। ब्रह्मा नै आदत नहावण आली। रात सांझ नै सब घर आवै, हुया सवेरा जावण आली। इंद्र देवता सब रस उगलै, या धरती माता खावण आली। इंद्र देवता सब रस उगलै, धरती माता खावण आली। एक जीव पखेरू बिना पाखता रे, जीव पखेरू बिना पाखता। नींद सै बिन काल बता दूं, आंख सरोवर बिना नीर का, धर्म वृक्ष बिन डाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। न्यू नी सवाल, न्यू और बता, कौण जगत में एक है, कौण दो? कौन एक है और कौन दो? बात अच्छी लगे सुनने के बाद आप ताली बजा के बताना कि ठीक कही, गलत कही। के पूछा? कौण एक, कौण दो जगत में? राम जगत में एक है। ओए राम जगत में एक है। और चांद अर सूरज दो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़क, बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़क। खांडेराव परी। जी। वो राम जगत में एक है, चांद अर सूरज दो। दो। इब बोल, तेरे के काळजे में सिड़क हो? होगी सिड़क तो। मतलब जवाब सही? हाँ, बिल्कुल। तो इसका मतलब तू मेरी 50% बहू तो बण ली। 50% नहीं, बस 5 एक परसेंट मान तू। क्या मतलब? मतलब यो कि ये तो मेरे सवाल थे। हाँ। अभी मेरी कुछ शर्त और हैं जिनके आधार पे मैं रहूंगी। बस तेरी। के मेरी गेल्या ब्याह करवाणा धक्का पेल नहीं सै, अर एक आधी नहीं, 16 शर्त पुगाणी होंगी, हांसी खेल नहीं सै। ये सवाल के जवाब और 16 शर्त। हाँ। के सै तेरी 16 शर्त? मैं कुछ एक शर्त गिणवा दूं आपने। चल बता दे। कदे तेरे पां नी बिच्चूं। कोई बात कोन्या। कदे तेरा खाणा नहीं बणाऊं। मंजूर है। कदे तेरी सेज नहीं बिछाऊं। आप बिछा लूंगा। कदे तेरे लत्ते नहीं धोऊं। कोई बात ना। कदे तन्नै नुहाऊं नहीं। आप नहा लूंगा। कदे तेरा पाणी ताता नहीं करूं। आप कर लूंगा। और दिन में रहूंगी, रात नै कोन रहूं। ए! या कौन सी शर्त है तेरी? या ए शर्त है, जब मानता हो तो ठीक, नहीं मैं चालूं अपने। सुन मेरी बात इधर। हाँ। दिन में रहेगी, रात को कहाँ जाएगी? किते जाओ। ये तो एक पत्नी का धर्म नहीं होता। ना ना, शर्त मानता हो तो मान ले, नहीं मैं कोई जिद नहीं करती महाराज तेरे ते। दिन में रहेगी, रात को कहीं चली जाएगी और सुबह फेर आ जाएगी। सवेरा फेर आ जाऊंगी, घणा ए गिराक सी, मानता हो तो देख ले। खांडेराव परी। हाँ। तेरे सागे ब्याह करना है। अच्छा। ये शर्त भी तेरी मंजूर। कर ली मंजूर? मंजूर। तो एक और सुन ले, लास्ट शर्त। इब के रह गया? कदे तू मेरे तै बोल्या तो तू मेरा गुलाम, मैं तेरे तै बोली तो मैं तेरी गुलाम। हैं? बोलना भी नहीं है? ना, बोलते ही गुलाम, ओड़े तन्नै जमूरे की ढाल पुचकार दूंगी मैं। भाई, तो अच्छा ब्याहड़ा करूंगा मैं तेरी गेल में। हाँ। मतलब मैं तेरे से बोला, हाँ। तो मुझे तेरी गुलामी मंजूर करनी पड़ेगी। बिल्कुल, फिर मैं जैसा कहूंगी वैसा आपको करना पड़ेगा। और अगर तू मेरे ते बोली? मैं तेरी गुलाम। पक्की बात है? बिल्कुल पक्की। ले वचन। ए, मंजूर है? मंजूर है। इब ब्याह कर ले। ब्याह नहीं, भी आधे सवाल के जवाब और दे, और दिमाग की परीक्षा लूंगी तेरी। सुन ले। ले। अरे किसने मांग्या? घर में न्यू कूदती तो रहेगी। न्यू भी दिन में कूदूंगी, रात नै एकलो ही कूदिए। अरे किसने मांग्या रोज बरसणा, किसने मांगी करड़ी धूप, किस तरियां की नगरी आच्छी, किस तरियां का आच्छा भूप, कौण चाहवे रात चांदणी, कौण छुपाणा चाहवे रूप। कौण मांगे रात चांदणी, कौण छुपाणा चाहवे रूप। अरे कौण करते दान जगत में, क्यां के भरे रहे भंडार। कौण ओटे कष्ट जगत में, किसके जाके पड़ती मार। तेरा म्हारा ब्याह हो जा जै, राजी हो जावै करतार। तेरा म्हारा ब्याह हो जा जै, राजी हो जावै करतार। ओए कौण जगत में जागता, हे कौण जगत में जागता। अरे कौण रह्या पड़ सो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सुलगो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सुलगो। सुनिए साहिबान, कितने बढ़िया सवाल, दोबारा दोहरा दे। किसने मांग्या रोज बरसणा? के महाराज, ये जो आखिरी सवाल है ना, हाँ। ये बहुत कसूते हैं। हाँ। और कवि लोग भी जब सवाल पूछते हैं तो आखिरी कली में तोड़ कर दिया करें। मैं भी तोड़ कर दूंगा तेरा। तोड़ ही कर देगा थी। बता। और वो जो शर्त थी, वे मांग ली? मान ली। किसने मांग्या रोज बरसणा, किसने मांगी करड़ी धूप? कौन चाहता है दुनिया में, ऐसा माणस कौन है जो न्यू सोचे रोज बारिश होवे, और एक ऐसा आदमी न्यू सोचे रोज करड़े घाम करड़ी धूप लिकड़े? किसने मांग्या रोज बरसणा, किसने मांगी करड़ी धूप, किस तरियां की नगरी आच्छी, किस तरियां का आच्छा भूप। भूप माने? राजा। ठीक है। और कौण चाहवे रात चांदणी, कौण छुपाणा चाहवे रूप। कौन चाहता है कि चांदनी रात हो? आहा हा हा। हाँ। और कौन चाहवे कि मेरा रूप कोई ना देख ले? हाँ। फिर? कौण करते दान जगत में, क्यां के भरे रहे भंडार। हाँ। कौण ओटे कष्ट जगत में, किसके जाके पड़ती मार। ठीक। और तेरा म्हारा ब्याह हो जा जै, राजी हो जा वो करतार। सारी दुनिया राजी हो जाएगी। कौण जगत में जागता और कौण रह्या पड़ सो। तो सुन ले। माली मांगे रोज बरसणा रे, माली मांगे रोज बरसणा। दो चढ़दी धूप। सतपुरुषां की नगरी आच्छी, सच्चा बालक अच्छा भूप। साजन चाहवे रात चांदणी, एक चोर छुपाणा चाहवे रूप। साजन चाहवे रात चांदणी, चोर छुपाणा चाहवे रूप। दानी करते दान जगत में, धन के भरे रहे भंडार। रंडी ओटे कष्ट जगत में, धर्मराज घर पड़ती मार। लख्मी चंद के ब्याह हो जाते, खुश हो जागा सब संसार। लख्मी चंद के ब्याह हो जाते, खुश हो जागा सब संसार। महाराज न्यू बता, कौण जगत में जागता, कौण रह्या पड़ सो? कितना बढ़िया सवाल है। हाँ। अच्छा लगे तो ताली चाहूंगा आपकी कि कौण जागता अर जगत में कौण सुत्या है। लोगो, पाप जगत में जागता। ओए पाप जगत में जागता। अर धर्म रह्या पड़ सो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिलक हो। बोलिए मुसाफिर मेरे तन में सिलक हो। बाज गए रे माणस आए जो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिलक हो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिलक हो। शादी कर ली खांडेराव परी तै। अब शर्त लगाई है कि दिन में रहूंगी, रात ने नहीं रहूं। तू पहले बोल्या तो तू मेरा गुलाम, अर मैं तेरे तै पहले बोली तो मैं तेरे गुलाम। प्रेमी सज्जनों, रोजाना का रासा हो गया। दिन में रहे खांडेराव परी अर रात को पता नहीं कहां चली जाती है। रतन कौर तै बात ना करे, विक्रमाजीत तै बात ना करे। रतन कौर ने उसका नाम धर दिया गूंगी, कि साहब गूंगी आ ली अर गूंगी चली गई। यही काम रहे रोज का। विक्रमाजीत के पास चार जिंद थे, चार भूत, अदृश्य रहते थे, दिखाई नहीं देते थे। एक रोज विक्रमाजीत कहता है कि भाई जिंदो, एक काम करो, पता करो ये मेरी घरवाली जाती कहां है। जिंदों ने आकर बताया कि महाराज, शाम के वक्त तेरी घरवाली खांडेराव परी महल की छत के ऊपर जा है। एक उड़न खटोला आता है और उड़न खटोले में बैठ के ये स्वर्ग लोक जाती है। विक्रमाजीत को स्वर्ग लोक में इंद्र के दरबार में जाणा था, क्योंकि हंसणी छुटाणी थी और रिश्ते में इंद्र का ये पोता लगता था। इंद्र का लड़का था गदरव सेन, और गदरव सेन के बेटे थे भरतरी और विक्रम, लेकिन इंद्र को पता नहीं था। अब एक रोज विक्रमाजीत खांडेराव परी के उड़न खटोले के नीचे चिपक जाता है और खांडेराव परी के साथ स्वर्गलोक में चला गया। चारों तरफ देखा तो 33 करोड़ देवी देवता है। इंद्र के दरबार में नाच गाने का प्रोग्राम है। खांडेराव परी को डांस करना है, नाचना है। बड़ा दिमागदार आदमी था विक्रमाजीत। के काम करे वो ढोलकची, तबला बजाने वाला, उसको किडनैप कर लिया, अपहरण कर लिया उसका। इब खांडेराव परी नाचने को तैयार हुई, ज्यूं ही धरती एड्डी मारी न्यू, पाछे ढोलक में थाप कोन्या लगी, तबले आला था ही कोन्या। प्रेमी सज्जनों, चारों तरफ देखती है कि कहां गया तबले वाला, आवाज लगाती है, लेकिन तबला वाला कड़े था, वो तो ठा रख्या है जिंदां ने। अब परेशान होगी खांडेराव परी, आवाज लगाती है इंद्र के डर से कि यहां सभा में क्या किसी को तबला बजाना आता है? भेष बदल के विक्रमाजीत ने हाथ खड़ा कर लिया कि साहब, मैं जानता हूं बजाना, लेकिन इतना बढ़िया नहीं आता। खांडेराव परी बोली, भाई तू आजा, इज्जत बचा ले ना, माजमा पिट्या धरया हमारा थे। विक्रमाजीत भेष बदल के तबले पे बैठ गया। इतना बढ़िया तबला बजाया, इतना बढ़िया तबला बजाया कि 33 करोड़ देवी देवता आए। मुख्य मुख्य देवता ने इनाम में किसी ने कुछ सौदा दे दिया, किसी ने कोई चीज दे दी, और विक्रमाजीत इनाम की वो वस्तु जेब में रख के, सुबह के 4 बजे प्रोग्राम खत्म हुआ था, ब्रह्म मुहूर्त में 1 घंटा भी खांडेराव परी को अमृत गंगा में स्नान करके मृत्यु लोक में आणा था। विक्रमाजीत जिंदों की मदद से खांडेराव परी से पहले अपने घर आ जाता है। रतन कौर जगाई, जो पहली पत्नी है, के रतन कौर, तू के कहती, वा गूंगी बोले कोन्या? बोली, हाँ साहब, वा कोन्या बोले। बोली, आज बुलवा दूं? बोली, क्यूकर? के आज मैं ड्रामा करूंगा, एक नाटक करूंगा, मेरा साथ देणा। बोली, क्यूकर साहब, बताओ। के मैं सो जाता हूं झूठ मूठ को, अर वा गूंगी आवेगी खांडेराव परी, तू मन्ने जगाइए अर मैं तन्ने धमकाऊंगा उठ के, न्यू कहूंगा मेरे सुपने की इसी तिसी मार दी, अर तू न्यू बूझ लिए के राजा साहब के सुपना देखो थे, अर मैं सुपने का हाल बताऊंगा, अर आज वा गूंगी बोल लेगी। लेट जाता है। अब मैं तो विक्रमाजीत बन ही रहा हूं, रतन कौर हरी मिर्च को बना रहा हूं और खांडेराव परी छम्मा तिवारी को बना रहा हूं। एक बार तीनों के लिए जोरदार ताली मार दो। क्यूकर क्यूकर गूंगी ने बुलवावांगे, आइए। हाँ तो रतन कौर। जी महाराज। आज गूंगी को बुलवा दूं? बुलवा दो, पर वा बोले नहीं। मैं बुलवा दूंगा। अच्छा। मान जाएगी मन्ने? बिल्कुल। एक काम कर, मैं सो जाता हूँ। क्यों? जब आवे, अच्छा, तू मन्ने जगाइए। ठीक। मैं तन्ने धमकाऊंगा। हाँ। और देखे, मार भी सकूं तेरे। धर दिए। बुरा ना मान जाइए। ना। और तू न्यू पूछे, महाराज क्यों मारा? मैं कहूंगा कि मैं सुपना देख रहा था। अच्छा। तू सुपने का हाल पूछ लिए। और मैं आज गूंगी गूंगी ना, उसकी माँ भी बोल लेगी। तो महाराज, हो जा, लंबा टाइम हो लिया उसका आण का। लौट लिया। हाँ। बजा के ला भाई। सो जा। घणो टाइम लगा। महाराज, खड़ा हो जा। ओ महाराज। हाँ। खड़ा हो जा। हट। उल्लू की पट्ठी। महाराज, के कर दिया? मेरी नींद खराब कर दी। तो नींद तो टेम देख के हो रहा सोण का। मैं इतना बढ़िया सुपना देख रहा था, सारा सुपना रेरे माटी कर दिया। महाराज, इसा के देख लिया सुपने में जो इतना छो में हो रहा है? अरे के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। मोटा चाला? घणा ही मोटा। के हो गया? जणु खांडेराव परी की गैल्या। या परी है परी। गूंगी है वो तो। इंद्र के दरबार की। हैं। और मैं के करूं? के? जणु खांडेराव परी की गैल्या, रात बड़ा तबले आला। के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। खांडेराव परी की गैल्या, रात बड़ा तबले आला। खांडेराव परी की गैल्या, रात बड़ा तबले आला। के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। खांडेराव परी की गैल्या, रात बड़ा तबले आला। खांडेराव परी की गैल्या, रात बड़ा तबले आला। जणु खांडेराव परियां नाचे। हैं। और मैं इसका तबला बजाऊं। आहा। आहा। अरे यो ऐसी नाचे। ताल लग रही। धिक, धिक, धिक। क्यूकर, क्यूकर, सारी बात बता। बताऊं? हाँ। या आई। और मैं ऑटोमेटिकली तबले पे बैठा। अच्छा। आके खड़ी होगी। खड़ी होगी, फिर नाचे। चारों तरफ देई देवता। हाँ। और या बीच में खड़ी। सबके बीच में। और फिर? बांध घुंघरू नाचण लागी, बांध घुंघरू नाचण लागी, छणन छणन छण करती जा। मन्नै तबले में बोल बजाए। हाँ। तिरकट तिरकट ता ता धा। सा रे गा मा पा धा नी सा, सा नी धा प म ग रे सा। सारी महफिल, सारी महफिल मेरी करे सराहना। वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह। सारी महफिल करे सराहना। वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह। मतलब सारे जो दई देवता बैठे थे, वाह वाह करे थे। सब न्यू कह, वाह छोरे कितना बढ़िया तबला बजावे रे। किसे ने कुछ इनाम में कुछ दिया, नहीं दिया? दिया। के दिया? एक इनाम में मिली अंगूठी। एक इनाम में मिली अंगूठी, एक मिली मोहन माला। खांडेराव परी की गेल्या, राजवण तबले आला। खांडेराव परी की गेल्या, राजवण तबले आला। हाँ। जुलम हो गया महाराज, यो तो आपने तबला बजाया, देखो पिचक भी गई थोड़ी सी। हाँ, थोड़े तबले में जोर का हाथ मार दिया। हाँ, धीरे मारा। अरे, या गले में मोहन माला। या भी लेके आए हो? या भी मिली। मौज कर दी महाराज, न्यू बताओ। हाँ। कौन कौन से देवता ने के के और दिया, नाम सहित बात बताओ सारी। सब देवी देवता ने इनाम दिया। सबने? पर जब मैं तबला बजाऊं ना, ये भुंडा मुंह बनावे थी मेरे कने। क्यों? न्यू कह, सही बजा। अच्छा। हाँ। ए न्यू ना बेरो के आदमी सा तू। हाँ। अच्छा, सुन ले। इसी कसूती सर पे विपता, मर जाणी न दई मुझे। अरे देख, या गीता, श्रीमद् भगवत गीता। जय हो। या गीता श्री कृष्ण जी की, रुक्मणी न दई मुझे। या गुट्ठी से ब्रह्मा जी की, ब्रह्माणी न दई मुझे। या माला से इंद्र जी की, इंद्राणी न दई मुझे। या माला से इंद्र जी की, इंद्राणी न दई मुझे। महाराज मौज कर लिया, न्यू बता। हाँ। भोलो बाबा बैठे छोड़े। शंकर भगवान? हाँ। पार्वती भी कने बैठी। वे के दियो? वे? हाँ। पार्वती ने दई भभूति। पार्वती ने दई भभूति। हाय पार्वती ने दई भभूति, शिव जी ने दी मृग छाला। खांडेराव परी की गेल्या, रात बणा तबले आला। खांडेराव परी की गेल्या, रात बणा तबले आला। ला ला ला, ला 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 ला। इतना सौदा कमा के लाया हूँ, या खांडेराव परी नाचे, मैं तबला बजाऊं और तन्ने मेरी नींद का नाश मार दिया, सुपने का नाश मार दिया। माफी मांग ली महाराज, छोड़ दे इब। ठीक है, माफ कर दे। एक बात बता। हाँ। तन्ने देख्या सुपना। हाँ। और चीज हकीकत में काढ़ काढ़ के दे रहा है। बिल्कुल। के बात है वो? यही तो कलाकारी है। मतलब ये कलाकारी जाने है तू? इसी बात के तो पैसे, वरना हम भी तेरे जैसे। तो नींद में तै खींच ले पीसे। हाँ। ओहो, ताई भी सुपने में ही दे है। हाँ। नींद में तो रुपए ले ले है तू। नहीं ले लूं, देख। नींद में तो रुपए लेने की कला है, और के के कला है तेरे धोरे? मेरी कला सुनेगी? सुन लो। न्याय नीति और वेद शास्त्र, अस्त्र शस्त्र जाणू सूं। नृत्य कला और गदा घुमा दूं, रण में तरंग पिछाणू सूं। धूप ते, धूप ते। सूरज की धूप ते। हाँ, हाँ, हाँ। अरे धूप ते पकवान बना दूं, छह और राग बखाणू सूं। मलखाड़े में कुश्ती जीतूं, रण में शस्त्र ताणू सूं। मलखाड़े में कुश्ती जीतूं, शास्त्र अस्त्र शस्त्र जाणू, मल खाड़े में कुश्ती जीतू, रण में शस्त्र ताणू। जी। नृत्य कला नाचणा गाणा और गदा भी चला दूं। नृत्य कला और गदा घुमा दूं, रण में तरंग पिछाणू, सूरज की धूप तै पकवान बना दूं, जब बैठ के छह राग का करूं बखाणू। मन्नै 14 विद्या सीखी है, 14 विद्या सीखी है और 15वीं का है पाळा, जणु खांडेराव परी की गेल्या रात बणा तबले आळा। ओहो, महाराज चाले पाड़ दिए इतनी। बिल्कुल। 14 विद्या जाणे है और 15वीं फिर भी सीख रहा है। इब सीखूं 15वीं। वही चाले पाड़ दिए। अरे 16 विद्या सीखते कृष्ण जी बन जाऊंगा। हाँ। हाँ। तो तू तो भगवान है, ले तन्नै पूज ल्यूं मैं। तू तो पूज ले, कोई बात कोनी। हाँ। पूजे तो जब स्वाद आओ, जब या पूजे मन्नै। महाराज। बोल रतन कौर। मैं ना बोल रही। महाराज। ये देख बोल रही तू। मैं कौन? महाराज। हैं? महाराज। अरे? अरे गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, गूंगी बोलगी। सुना रतन कौर। मैं मान गया। मान गई? मान गया पहला तो। मान गई? हाँ। रामफल भी नहीं मान्या था। हाँ, बोलिए खांडेराव परी। महाराज। हाँ। सारी बात तो, मुझे आपसे बहुत सारी बात करनी है, लेकिन वो सारी बात बाद में करूंगी। हाँ। लेकिन आप पहले एक बात बताइए। हाँ। आप हैं कौन महाराज? तेरा फूफा। हैं? अरे तू हैगी गुलाम, अब कह फूफा राम राम। मजाक। भाई, शर्त लगाई थी ना इसने, मजाक सबके सामने। मत कीजिए महाराज। मजाक तू कर रही है, मैं क्यों करूँ मजाक? हाँ महाराज, मैं आपकी गुलाम तो हो गई महाराज, तू ही कहती जो पहला बोलेगा वो असल बाप का कोन्या। जी, बिल्कुल महाराज। इब बता। मैं आपकी गुलाम हो गई महाराज। गुलाम होगी तो आजा पुचकार दूं तन्नै, और के? वो तो ठीक है, पर महाराज ये बताइए आप हैं कौन? और ये बताइए सारी चीजें आपके पास में कहाँ से आई? अंगूठी, माला, चैन? मेरी गोद में खो गई। ये रही। महाराज। सुपने में मिली है। सपने में? हाँ। लेकिन ये सारी बात, ये सारी जो आपने बात बताई है, ये सारा कुछ तो मेरे साथ में रात में हुआ है हकीकत में। हुआ है। जी। कैसी घराली है तू जो अपने धणी ने नहीं पछाणे। अरे पागल, मैं ही तो था तेरा तबला बजानिया। ए? ए कर रही है तू, मैं ही तो था। आप ही बजा रहे थे तबला? और के? अरे सुणी, मैं कौन हूँ? कौन? किसके आगे नाचे है तू? इंद्र राजा के दरबार में। इंद्र के आगे? जी। इंद्र कौन से है पता तन्ने? कौन? ये मैं बताऊंगा कौन सा इंद्र। सुन, और मैं कौन हूँ, सुन ले। कौन है? अरे इंद्र का रे, इंद्र का, तू भी सुन ले। सुन ले। इंद्र का मैं पोता हूँ। ए? हैं? पोता? इंद्र का मैं पोता हूँ और गंधर्व सेन पिता मेरा। बड्डा भाई मेरा भरतरी, दुनिया ने पटर्या बैरा। मैनावंती बहन हमारी, अच्छा। राजपाट का सर सेहरा। वीर विक्रमाजीत नाम, उज्जैन शहर में है डेरा। वीर विक्रमाजीत नाम, उज्जैन शहर में है डेरा। है मांगेराम का गुरु लक्ष्मी चंद। मांगेराम का गुरु लक्ष्मी चंद। है दुनिया का देखा भाला। खांडेराव परी की गेल्या, रात बणा तबले आला। के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। खांडेराव परी की गेल्या, रात बणा तबले आला। खांडेराव परी की गेल्या, रात बणा तबले आला। रागनी अच्छी लगे तो बाद में आपकी ताली बज जाए तो मुझे बड़ा सुकून सा मिलता है। अरे, घणो ही टाइम लगा। महाराज, खड़ा हो जा। ओ महाराज। हाँ। खड़ा हो जा। हट। उल्लू की पट्ठी। महाराज, के कर दिया? मेरी नींद खराब कर दी। मैं इतना बढ़िया सुपना देख रहा था, सारा सुपना रेरे माटी कर दिया। महाराज, इसा के देख लिया सुपने में जो इतना छो में हो रहा है? अरे के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। मोटा चाला? घणा ही मोटा। के हो गया? जणु खांडेराव परी की गैल्या। या परी है परी। गूंगी है वो तो। इंद्र के दरबार की। हैं। और मैं के करूं? के? जणु खांडेराव परी की गैल्या, रात बणा तबले आला। के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। खांडेराव परी की गैल्या, रात बणा तबले आला। खांडेराव परी की गैल्या, रात बणा तबले आला। के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। खांडेराव परी की गैल्या, रात बणा तबले आला। खांडेराव परी की गैल्या, रात बणा तबले आला। जणु खांडेराव परियां नाचे हैं। और मैं इसका तबला बजाऊं। आहा। आहा। अरे यो ऐसी नाचे। ताल लग रही। धिक, धिक, धिक। क्यूकर, क्यूकर, सारी बात बता। बताऊं? हाँ। या आई। और मैं ऑटोमेटिकली तबले पे बैठा। अच्छा। आके खड़ी होगी। खड़ी होगी, फिर नाचे। चारों तरफ देई देवता। हाँ। और या बीच में खड़ी। सबके बीच में। और फिर? बांध घुंघरू नाचण लागी, बांध घुंघरू नाचण लागी, छणन छणन छण करती जा। मन्नै तबले में बोल बजाए, हाँ। तिरकट तिरकट ता ता धा। सा रे गा मा पा धा नी सा, सा नी धा प म ग रे सा। सारी महफिल, सारी महफिल मेरी करे सराहना। वाह भाई, वाह भाई, वाह भाई वाह। सारी महफिल करे सराहना। वाह भाई वाह, भाई वाह, भाई वाह। मतलब सारे जो दई देवता बैठे थे, वाह वाह करे थे। सब न्यू कह, वाह छोरे कितना बढ़िया तबला बजावे रे। किसी ने कुछ इनाम में कुछ दिया, नहीं दिया? दिया। के दिया? एक इनाम में मिली अंगूठी। एक इनाम में मिली अंगूठी, एक मिली मोहन माला। खांडेराव परी की गैल्या, रात बणा तबले आला। खांडेराव परी की गैल्या, रात बणा तबले आला। हाँ। जुलम हो गया महाराज, यो तो आपने तबला बजाया, देखो पिचक भी गई थोड़ी सी। हाँ, थोड़े तबले में जोर का हाथ मार दिया। हाँ, धीरे मारा। अरे, या गले में मोहन माला। या भी लेके आए हो? या भी मिली। मौज कर दी महाराज, न्यू बताओ। हाँ। कौन कौन से देवता ने के के और दिया, नाम सहित बात बताओ सारी। सब देई देवता ने इनाम दिया। सबने? पर जब मैं तबला बजाऊं ना, ये भुंडा मुंह बनावे थी मेरे कने। क्यों? न्यू कह, सही बजा। अच्छा। हाँ। ए न्यू ना बेरो के आदमी सा तू। हाँ। अच्छा, सुन ले। इसी कसूती सर पे विपदा, मर जाणी न दई मुझे। अरे देख, या गीता, श्रीमद् भगवत गीता। जय हो। या गीता श्री कृष्ण जी की, रुक्मणी न दई मुझे। या गुट्ठी से ब्रह्मा जी की, ब्रह्माणी न दई मुझे। या माला से इंद्र जी की, इंद्राणी न दई मुझे। या माला से इंद्र जी की, इंद्राणी न दई मुझे। महाराज मौज कर लिया, न्यू बता। हाँ। भोलो बाबा बैठे छोड़े। शंकर भगवान? हाँ। पार्वती भी कने बैठी। वे के दियो? वे? हाँ। पार्वती ने दई भभूति। पार्वती ने दई भभूति। हाय पार्वती ने दई भभूति, शिव जी ने दी मृग नाचे, मैं तबला बजाऊं और तन्ने मेरी नींद का नाश मार दिया, सुपने का नाश मार दिया। माफी मांग ली महाराज, छोड़ दे इब। ठीक है, माफ कर दे। एक बात बता। हाँ। तन्ने देख्या सुपना। हाँ। और चीज हकीकत में काढ़ काढ़ के दे रहा है। बिल्कुल। के बात है वो? यही तो कलाकारी है। मतलब ये कलाकारी जाणे है तू? इसी बात के तो पैसे, वरना हम भी तेरे जैसे। तो नींद में तै खींच ले पीसे? हाँ। ओहो, ताई भी सुपने में ही दे है। हाँ। नींद में तो रुपये ले ले है तू। नहीं ले लूं, देख। नींद में तो रुपये लेने की कला है, और के के कला है तेरे धोरे? मेरी कला सुनेगी? सुन लो। न्याय नीति और वेद शास्त्र, अस्त्र शस्त्र जाणू सूं। नृत्य कला और गदा घुमा दूं, रण में तरंग पिछाणू सूं। धूप ते, धूप ते। सूरज की धूप ते। हाँ, हाँ, हाँ। अरे धूप ते पकवान बना दूं, छह और राग बखाणू सूं। मलखाड़े में कुश्ती जीतूं, रण में शस्त्र ताणू सूं। मलखाड़े में कुश्ती जीतूं, रण में शस्त्र ताणू सूं। मन्ने जो दे विद्या सीखी है, हो, जो दे विद्या सीखी है, और 15वीं का है पाळा, खांडेराव परी की गेल्या, रात बणा तबले आळा, खांडेराव परी की गेल्या, रात बणा तबले आळा। न्याय नीति वेद शास्त्र अस्त्र शस्त्र जाणू, मलखाड़े में कुश्ती जीतू, रण में शस्त्र ताणू। जी। नृत्य कला, नाचना गाना और गदा भी चला दूं। नृत्य कला और गदा घुमा दूं, रण में तरंग पिछाणू, सूरज की धूप ते पकवान बना दूं, जब बैठ के छह राग का करूं बखाणू। मन्ने 14 विद्या सीखी है, 14 विद्या सीखी है और 15वीं का है पाळा, जणु खांडेराव परी की गेल्या रात बणा तबले आळा। ओहो, महाराज चाले पाड़ दिए इतनी। बिल्कुल। 14 विद्या जाणे है और 15वीं फिर भी सीख रहा है। इब सीखूं 15वीं। वही चाले पाड़ दिए। अरे 16 विद्या सीखते कृष्ण जी बन जाऊंगा। हाँ। हाँ। तो तू तो भगवान है, ले तेने पूज ल्यूं मैं। तू तो पूज ले, कोई बात कोनी। हाँ। पूजे तो जब स्वाद आओ, जब या पूजे मन्ने। महाराज। बोल रतन कौर। मैं ना बोल रही। महाराज। ये देख बोल रही तू। मैं कौन? महाराज। हैं? महाराज। अरे? अरे गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, गूंगी बोलगी। सुना रतन कौर। मैं मान लिया। मान गई? मान गया पहला तो। मान गई? हाँ। रामफल भी नहीं मान्या था। हाँ, बोलिए खांडेराव परी। महाराज, हाँ। सारी बात तो, मुझे आपसे बहुत सारी बात करनी है, लेकिन वो सारी बात बाद में करूंगी। हाँ। लेकिन आप पहले एक बात बताइए। हाँ। आप हैं कौन महाराज? तेरा फूफा। हैं? अरे तू हैगी गुलाम, अब कह फूफा राम राम। मजाक। भाई, शर्त लगाई थी ना इसने, मजाक सबके सामने। मत कीजिए महाराज। मजाक तू कर रही है, मैं क्यों करूँ मजाक? हाँ महाराज, मैं आपकी गुलाम तो हो गई महाराज, तू ही कहती जो पहला बोलेगा वो असल बाप का कोन्या। जी, बिल्कुल महाराज। इब बता। मैं आपकी गुलाम हो गई महाराज। गुलाम होगी तो आजा पुचकार दूं तन्ने, और के? वो तो ठीक है, पर महाराज ये बताइए आप हैं कौन? और ये बताइए सारी चीज आपके पास में कहाँ से आई? अंगूठी, माला, चैन? ये री, ये री, मेरी गोद में खो गई। ये री। महाराज। सुपने में मिली है। सपने में? हाँ। लेकिन ये सारी बात, ये सारी जो आपने बात बताई है, ये सारा कुछ तो मेरे साथ में रात में हुआ है हकीकत में। हुआ है? जी। कैसी घराली है तू जो अपने धणी ने नहीं पछाणे। अरे पागल, मैं ही तो था तेरा तबला बजानिया। ए? ए कर रही है तू, मैं ही तो था। आप ही बजा रहे थे तबला? और के? अरे सुनी, मैं कौन हूँ? कौन? किसके आगे नाचे है तू? इंद्र राजा के दरबार में। इंद्र के आगे? जी। इंद्र कौन सै, पता तन्नै? कौन? ये मैं बताऊंगा कौन सा इंद्र। सुन, और मैं कौन हूँ, सुन ले। कौन है? अरे इंद्र का रे, इंद्र का, तू भी सुन ले। सुन ले। इंद्र का मैं पोता हूँ। ए? हैं? पोता? इंद्र का मैं पोता हूँ और गंधर्व सेन पिता मेरा। बड्डा भाई मेरा भरतरी, दुनिया नै पट रया बैरा। मैनावंती बहन हमारी, अच्छा। राजपाट का सर सेहरा। वीर विक्रमाजीत नाम, उज्जैन शहर में है डेरा। वीर विक्रमाजीत नाम, उज्जैन शहर में है डेरा। है मांगेराम का गुरु लख्मीचंद। मांगेराम का गुरु लख्मीचंद। है दुनिया का देखा भाला। खांडेराव परी की गेल्या, रात बणा तबले आला। के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। खांडेराव परी की गेल्या, रात बणा तबले आला। खांडेराव परी की गेल्या, रात बणा तबले आला। हाँ। इब बणगी तू मेरी गुलाम परी। जी महाराज। बणगी गुलाम? बिल्कुल। इब तन्नै मेरा कहण पुगाणा हो। अच्छा। तन्नै मेरा कहण पुगाणा हो। अरे जो कह दोगे वो कर दूंगी, पर मेरी जान बचाना हो। जो कह दोगे वो कर दूंगी, पर मेरी जान बचाना हो। बणगी मेरी गुलाम परी, बणगी मेरी गुलाम परी, तन्नै मेरा कहण पुगाणा हो। जो कह दोगे वो कर दूंगी, मेरी जान बचाना हो। जो कह दोगे वो कर दूंगी, मेरी जान बचाना हो। गाने वाले के गले में सरस्वती का वास ना हो, समझना मेरी बात, गाने वाले के कंठ में, गले में सरस्वती का वास ना हो, कितने बढ़िया गाता रहो, मजा नहीं आता। सुनने वाले के कान में सरस्वती का वास ना हो तो भी मजा नहीं आता। गाने वाला कितने जोर लगा लो, आप लोग सुन रहे हो, हम गा रहे हैं, एक एक बोल सुन रहे हो, समझना, लिखने वाले ने भी सरस्वती की कलम चलाई है। एक एक बोल, बात जहां खत्म वहीं से बात शुरू। क्या कहा खांडेराव परी? मैं बणगी तेरी गुलाम परी, तेरी जान बचाणा हो। जी महाराज। तेरी जान कड़ै फंस रही है, तू तो मौज ले है। नहीं महाराज। आदमी नाचता कब है? जब खुश होता है। तन्नै कोई दुनिया में दुखी आदमी नाचता देख्या? कोई नहीं। महाराज, दुखी भी नाचता है। नहीं, तू झूठ बोलती है, सुन मेरी। नाचे कूदे सुरग लोक में, नाचे कूदे सुरग लोक में। कड़ै जान फंद में फेरी सै। दिखे इंद्र राजा की, दिखे इंद्र राजा की पड़ी कैद मेरे, अपन पे बिपता गहरी सै। इंद्र राजा की पड़ी कैद में, अपन पे बिपता गहरी सै। आज तलक मुंह ना खोल्या। हाय, आज तलक मुंह ना खोल्या, क्यों बन रही थी गूंगी बहरी सै। दिखे इन राजा को दिए वचन, मेरी मात कैद में घेरी सै। इन राजा को दिए वचन, मेरी मात कैद में घेरी सै। मतलब तेरी माँ को कैद कर रखा है इंद्र ने। हाँ महाराज। अरे इंद्र ही कुकड़ ने पर तकड़ा ही हो गया, तेरी माँ भी कैद में, हंसनी भी कैद में और तू भी कैद में। मैं भी कैद में। थारी सबकी कैद छुटाऊंगा। हे रे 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 रे। थारी सबकी कैद छुड़ाऊंगा, तेरे साथ सुरग मन्ने जाणा हो। वो इंदर कर दे, वो इंदर कर दे भस्म पिया, क्यों अपनी जान खपाना हो। इंदर कर दे भस्म पिया, क्यों अपनी जान खपाना हो। खांडेराव परी। जी। इब तने नाचण की जरूरत कोन्या। क्यों? क्योंकि तेरा मेरा ब्याह हो गया। ब्याह हो गया? और के? महाराज। हाँ। ये बात उस इंद्र राजा को पता नहीं है महाराज कि सारी आपकी दुनिया को पता चल जाएगी, तेरा मेरा ब्याह हो गया। इब तन्ने कष्ट भरण की जरूरत कोन्या। नहीं महाराज। के जरूरत सै? मैं कमाऊंगा, तू खाइए। महाराज। नाचती हांडे है। ये नहीं हो सकता। ना। आपको शायद पता नहीं है, वो इंद्र राजा, जब उनको ये बात पता चलेगी कि आपकी मेरी शादी हो गई, तो हो सकता है महाराज कि आपको वो जिंदा ना छोड़े। अड्डे ना इसे इंद्र घणे हांडे मेरे पाछे। तू के सोचे मैं न्यूए हूँ? जी। आज के बाद तुझे नाचने की जरूरत नहीं। नहीं महाराज। हाँ। कहिए अपनी बात। हाँ। तेरा मेरा हो। हाँ। ये दो बुढ़िया खड़ी होगी, इनकी दिक्कत कर रही है। ये तो हट जाओ ना तो बैठ जाओ। तेरा मेरा ब्याह हो गया, इब तेरा मेरा ब्याह हो गया। डरने की कोई बात नहीं। वो इंदर राजा, वो इंदर राजा मन्ने बहू बना ले, निभे हमारा साथ नहीं। इंदर राजा बहू बना ले, निभे हमारा साथ नहीं। तेरा दिमाग तो ठीक है? इंद्र मेरा दादा लागे अर मैं उसका पोता, अर तन्ने वो बहू बनावेगा, फिर तू के लागी? के? फिर तू दादी बन जा मेरी, फिर तू दादी बन जा मेरी। तेरे जात जमात नहीं। दिखे सांप के मुँह छुछुंदर बसगी। ओए बचने के आसार नहीं, सांप के मुँह छुछुंदर बसगी, बचने के आसार नहीं। मैं अपने आप देख लूंगा रे, अपने आप देख लूंगा। बस रास्ता तन्ने बताना हो। दिखे उड़न खटोला आ गया, बैठ तू मेरे साथ रवाना हो। उड़न खटोला आ गया, बैठ तू मेरे साथ रवाना हो। प्रेमी सज्जनों, इंद्र का भेजा हुआ उड़न खटोला, ज्यूकर आज हेलीकॉप्टर होवे है, वो आ गया छात पे। लेट होगी, देरी होगी, बात करते करते और दिन छिप जाता है। उड़न खटोला आ गया। खांडेराव परी न्यू बोली के विक्रमाजीत, राजा साहब, आओ मेरे साथ उड़न खटोले में बैठो और स्वर्ग लोक में चलेंगे। इंद्र राजा हमें चाहे भस्म करो, क्योंकि मैंने तेरे साथ ब्याह कर लिया है, तेरी बात मानूंगी। विक्रमाजीत को लेकर के खांडेराव परी स्वर्ग लोक में पहुंच जाती है और वहां इंद्र मिला, क्योंकि देरी से गई थी। इंद्र कैसे धमकाता है और क्यूकर क्यूकर सामना हुआ। हो! चल। के महाराज? इंद्र कड़े है? ये बैठे देखो, वो रे। ये ओड़ इंद्र है यो। जी। एक बुलंद कर, इस तरह डरे है तू? महाराज, बहुत खतरनाक है। एक काम कर। हाँ। मैं पीछे देखता हूँ, चुपचाप खड़ा हो। देखा साहब है महाराज पूरे। तू जा और जाके बात कर, मैं देखता हूँ क्या करेगा इंदर। आ जा, आराम से जा। हो! महाराज की जय हो। खांडेराव परी, एक तो लेट आई, ऊपर तै बेली आ जा सो रही है। शर्म नहीं आ रही तने इतना टेम? अच्छा डट जा मेरा। महाराज, मैं अपने साथ में एक बहुत बढ़िया माणस लाई हूँ। माणस? हाँ। कहाँ से? तबले बजाने वाला, जो महाराज रात मेरा तबले वाला खो गया था ना वो। कहाँ से लेके आए हो? चलिए। जमीन से, आसमान से, पकते हो? जमीन। खांडेराव आवण में रे, खांडेराव आवण में क्यों कर दी इतनी देरी? एक तबले आला, एक तबले आला लड़ाई सुण के खुश हो जा तेरी, तबले आला लड़ाई सुण के खुश हो जा तेरी। क्यों मृत्युलोक का माणस ल्याई बिना इजाजत मेरी? दिखे लाख कही, अरे लाख कही, यो मान्या कोन्या, होली दुखी बतेरी। लाख कही यो मान्या कोन्या, होली दुखी बतेरी। अरे इस गलती की तन्ने सजा मिले रे, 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 रे। इस गलती की सजा मिले, तन्ने पड़े नरक में जाणा हो। मेरी खता माफ, मेरी खता माफ करो देवराज के, विक्रम नहीं पिछाणा हो। खता माफ करो देवराज के, विक्रम नहीं पिछाणा हो। खता माफ करो देवराज इंद्र, जरा गौर से देखो कि अपने पोते विक्रम को नहीं पिछाणा। मेरा पोता? मेरा तो कोई बेटा नहीं दादा, ओड़ पोता ओड़ के राग है वो। दादाजी। हाँ। अगर आपका कोई बेटा नहीं तो गदरभ सेन कौन था? हाँ, गदरभ सेन। जो एक बार आपकी सभा में आ गए थे, आपने श्राप देकर मृत्यु लोक में भेज दिए थे। हाँ। देश मालवा राजपुताना, रमणीक शहर उज्जैन हुआ और किसी श्राप तै इंद्र का बेटा राजा गदरभ सेन हुआ। अरे, तू गदरभ सेन का छोरा है? छोटा छोरा। अरे भाई, पोते आ जा, छाती के लाग जा मेरे तो। हो। दादाजी। हाँ। आपसे मिला हूं तो कोई न कोई आपसे चीज मांगू तो मना नहीं करोगे? तू मुन्ने मांग ले, पर एक साथ क्या टायो सा? दादाजी। हाँ। ये थारी बोहड़िया है। बोहड़िया लो, अरे इस तै मैं ब्याह करूंगा। हाँ। बावला तो नहीं है तू? मैं कर चुका। तू तो हमारा दादा पोता एक तै काम थोड़ी काटेंगे। न्यू गलत बात। दादा, मैंने ब्याह कर लिया, इसने आशीर्वाद दे। कर लिया ब्याह? कर लिया, 6 महीने हो लिए। ए पोता, अच्छी बात कोनी तेरी। दादाजी, इब एक काम कर दो आप। मुंह दिखाई में किमें दे दो बोहड़िया ने। मुंह दिखाई में, चलो अभी तू ही बता के दूं मेरे। मुंह दिखाई में आप वो हंसणी दे दो जो आपने कैद कर राखी है हंसों की। वो हंसां की हंसणी? हाँ। वा तन्ने क्यों चाहिए मुंह दिखाई में? क्योंकि वे हंस मेरे राज में 12 साल रहे। अच्छा। उन्होंने कह दिया कि विश्व बीस राजा विक्रमाजीत, आपने चिढ़ के उनकी हंसणी खोस ली, तो ये विश्व बीस विक्रमाजीत आपका पोता आपके सामने खड़ा है। अच्छा, तू ही है विश्व बीस? दादा, तू भी है के? मैं भी हूँ, मैं ही हूँ विश्व बीस, तू भी है। मैं तो तेरा पोता हूँ, पे हो जाऊंगा, पर तू न्यू बता, विश्व बीस का मतलब क्या होता है? विश्व बीस का मतलब पूछ। अगर आपको बात सॉलिड लगे, बढ़िया लगे, तो सुनने के बाद ताली चाहूंगा आपकी। देखिए, विश्व बीस का मतलब क्या होता है, बताइए। हाँ। एक का मतलब क्या होता है? ओम। दो। जमीन आसमान। तीन। लोक। चार। वेद। पाँच। तत्व। छह। शास्त्र। सात। दीप। आठ। अष्टवसु। नौ। खंड। 10। इंद्री। 11। रुद्र। 12। सूर्य। 13। रतन। 14। भवन। 15। तिथि। 16। सिंगार। 17। 17 विषय। 18। पुराण। 19। उपनिषद। 20। 20 विश्व, 20 भगवान का नाम, जिनकी चार चार कलाएं। मान गया दादा तन्ने, बिल्कुल मान गया। कैलाश संद दिए हंस छोड़, कैलाश संद दिए छोड़ हंसणी, जो पड़ी कैद में थारी। शाबाश लाडले पोते विक्रम, तेरी देख लई होशियारी। शाबाश लाडले पोते विक्रम, तेरी देख लई होशियारी। करो आजाद परी ने दाता, इसको आजाद कर पहले। कर दी। करो आजाद परी ने दाता, या लगे बोहड़िया थारी। तू परी हंसणी, परी और हंसणी।